वफ़ाक़ी घरु वसी राणा सनाउल चयो आहे त नवम साने में मुलविस अंसरनि के कंहिं बि सूरत में माफ़ी न मिलंदी सानह में मुलविस सियासी जमात खे हाणे सियासत करण जो हक़ न आहे फैसलाबाद में तक़रीब खे ख़िताबु कंदे राणा सनाउला चयो त पीटीआई वारनि पंजाह लख घर हिकु करोड़ नौकरियूं ॾियण जा कूड़ा जाक। वाइदा कया करप्शन ख़तमु थियण जे दावेदारनि पाण करप्शन कई पर हुननि हिकु साल में तरक़ियाती मनसूबा ॿीहर शुरू कया आहिनि हुन चयो त रियासत जी रिट हर क़ीमत ते क़ाइमु कंदासीं ऑडियो ऐं वीडियोस रखंदड़ अनसरनि खे कंहिं बि सूरत में माफ़ु न कयो वेंदो बग़ावत कंदड़नि खे सियासत करण जो को बि हक़